त अभी अटल बिहारी वाजपेयी जी के भी तो अभी बहुत जगह मूर्ति लगत हे, सुने हों, ओकर बारे में का हे अपडेट आप? अटल बिहारी वाजपेयी की मूर्ति के लिए देखो, नवा सरकार बनी। कितना मूर्ति लगत हे? 184 मूर्ति बनत हे। पूरा छत्तीसगढ़ में? छत्तीसगढ़ में हर नगर पंचायत, नगर पालिका परिषद, नगर निगम, सबे मिला के 54 करोड़ रुपया खर्चा करत हे। 54 करोड़? 54 करोड़ रुपया खर्चा करत हे। अउ ये मूर्ति के टेंडर घलो निकले हे, काम लगे हे। मोर परदेसिया ला मिले हे टेंडर ला कि हमर छत्तीसगढ़िया ला मिले हे? सब टेंडर हा मिले हे ये मन ला। हमर जो है ना, लोकल ठेकेदार चबूतरा सही थे तिहाँ, अउ कोई नहीं, परदेसिया मन घलो लेथे, अउ छत्तीसगढ़िया मन हम, एमे का है ना, एक सरकारी, एक में बहुत बड़े घपला भी करत हे। अउ मैं फोन करके है, जो है ना, मैं जानकारी जायजा भी ले हूँ। मोर जगह ना, करीब करीब 30 ठो मूर्ति के, अटल बिहारी वाजपेयी के मूर्ति के ठेका ले रहिस ना, ते मन आए रहिस हे मोला ऑर्डर दे बर कि भैया मूर्ति ला आप ला बनाना है करके। मैं मॉडल घलो बना के रखे हूँ, नीचे में बनाए चालू कर रहे हूँ। एकर बाद में का होइस हे कि सबे ठेकेदार मन ला कोई अधिकारी स्तर पे, कोई सरकारी स्तर पे, कोई जो है ना बोल दे हे कि ये मूर्ति ला एक जगह से बनाना है, और सारे मूर्ति है ना पूना में और बाहर जगह जो है ना यही ठौर ला खरीदबे, तभे तोला पेमेंट होही, भुगतान होही। सब ठेकेदार मन ला अधिकारी मन निर्देश कर दे, लिखित में ही दे, मगर मौखिक रूप से निर्देश कर दे। मौखिक ओमन अपन पैसा खाए होही। हाँ, ओमन पैसा कमीशन में खा रही, कमीशन में खाए के बाद ठेकेदार ला बोल दी कि यहाँ से मूर्ति बनाबे, यही ठौर, तोला पास करबो। हाँ, तब तोर पैसा मिलही। तो ऐसे बड़े बड़े एमे घपला है। अब मोर जग एक ठो, और सबे ठेकेदार मन बोलिस हे, भैया ते तो काम कर, तोला ना कोई दौड़ भाग करे के जरूरत नहीं है, ते एको जगह टेंडर मत भर। मोला टेंडर भरे के लिए मना करिस हे। 30 ठो ऑर्डर के कम कम मोर पास में 30 झने ठेकेदार मन हा कंप्लीट, मतलब ऑर्डर दे के, भैया पैसा देबो, अपन हा एग्रीमेंट करबो, मोर वर्क ऑर्डर होन दे, तन एग्रीमेंट कर लेबो, अब एडवांस, आपके पैसा है ना, तेला एडवांस दे भी देबो करके बोले रहिस हे। मगर लास्ट में जब ये जो मैटर, जो होइस हे कि अतिक करोड़, 54 करोड़ के, तो बिचौलिया मन भला घूमत रहिथे, सरकारी बिचौलिया हरे, और ये परदेसिया मन के जो है ना, तो ये पूना म बनत मूर्ति, हमर टैक्स के छत्तीसगढ़िया मन, और ये परबुधिया छत्तीसगढ़िया मन हा जो है ना, कतना बड़े ये है, हमर सम्मानित हरे अटल बिहारी वाजपेयी है, हमरे छत्तीसगढ़िया मन के टैक्स के पैसे 54 करोड़ रुपया काकर हरे, हमरे छत्तीसगढ़िया मन के हरे ना। हमर बूढ़ा देव के लिए 1 रुपया नहीं है सरकारी, और एकर बर 54 करोड़ रुपया। ये अभी बैठिस हे नवा सरकार है, बैठे 1 साल, 1 साल होए हे, ये 1 साल के भीतर में हमर सम्मान है, हमन हे, हाँ, मतलब ओकर भारत रत्न है, हाँ। ओकर से हमला कोई विवाद नहीं है। मगर ये है कि हमर टैक्स के पैसा, हमर छत्तीसगढ़ के जो स्थापित कलाकार है ना, हमन ह जो है ना, जो अतना तकलीफ पाहन, एक एक ठो टेंडर के लिए हमन जो है ना, तो छत्तीसगढ़िया मन दुए चार झन रहेन हमन ह काम करिया, ते मन लड़न और टेंडर करके ते ले ले, एक दरी ते ले ले, ते ले, और बिलो रेट, कम रेट में, फाइटिंग में करके, मतलब अपन नाम, ये नाम मूर्ति चलना में चाहिए। नाम चलना चाहिए करके। फ्री में लगभग, मतलब मजदूरी में काम करे हन, समझ लो। अभी 154 करोड़ रुपया हा मूर्ति बनाए बर पहली बार ऐसे घटना हरे कि 54 करोड़ रुपया के और एके साथ टेंडर निकाल दे 184 मूर्ति के। और जेला पूरा बनत हे। लेना है। और ये मूर्ति ला हमन अगोरत रहेन कि चलो आही एक बहुत अच्छा काम मिलही, काम चलही, हमरो जो ठौर में काम मिलही, सरकारी पैसा हमरो जगह आही जेब में करके। मगर ये है कि अभी जो है समझ में आ गए कि एक नहीं मिले। अभी मैं हा जो है ना आरटीआई लगात हूँ, टेंडर फार्म दे बर 5-5 दिन ले घुमा है, हमला घुसन नहीं दे, ऐसे टाइप से है अधिकारी मन के बिहेवियर। अब ये मतलब ऊपर से निर्देश है, ऐसे नहीं है कि नहीं है। का है ना, मेन ऐसे हो जाथे ना कि जब ऊपर में ही परदेसी आदमी मन बैठे हे, ऊपर में ही नॉन छत्तीसगढ़िया मन बैठे हे, भले छत्तीसगढ़ में मेन आदमी छत्तीसगढ़िया हो, एकर से मतलब नहीं है। छत्तीसगढ़ियावादी होही तो छत्तीसगढ़िया आदमी मन ला काम मिलही। छत्तीसगढ़ियावादी नहीं रही तो जो बाहर के आए आदमी मन, वही मन ला ठेका मिलत रही। अब वही होवत हे। यही बात, सरकारी पैसा के जो है ना, जो है, ये ला कैसे मिल गए, ये मन कैसे आगे बढ़त हे, छत्तीसगढ़िया मन कैसे आगे बढ़त हे? पैर खींचे वाली बात हो जाथे, हाँ। तो हमर पैसा दे बर भी ना, सरकारी पैसा है, अपन अधिकारी अपन जेब से भी नहीं देते। अधिकारी मन, एक एक अधिकारी मन हा कई बार अतना ये करे हे कि हमला कोर्ट में गे हन तब पैसा मिले हे। तो अउ मूर्ति ला चौक में रखे 3-3, 4-4 साल मतलब परेशान हो हन, यहाँ तक कि हमर जमीन ले बेचे हन। अउ जैसे कि देखे हो आप मन हा कि अटल बिहारी वाजपेयी जी के जो मूर्ति लगत हे, 184 मूर्ति लगत हे, जेकर बर 54 करोड़ रुपया सैंक्शन हो सकत हे। लेकिन हमर छत्तीसगढ़िया कलाकार हे, हमर छत्तीसगढ़िया जो पुरखा हे, ओकर मन के कोई भी मूर्ति कहीं पे भी नहीं लगत हे, शुरू से नहीं लगत आहे ना, अभी भी लगत हे। त ये हा चिंता के विषय हे, आप मन एमा विचार करव। अउ ओकर सेती ही छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया आदमी ला ही वोट देवव, जेकर कारण से छत्तीसगढ़िया आदमी अगर ऊपर में बैठे रही, त छत्तीसगढ़िया लोगन मन ला काम मिलही, छत्तीसगढ़िया विचारधारा के काम होही, ना ही बाहर के आदमी मन के हिसाब से काम होही।